रायगढ़ विधानसभा के नवा विधायक बने विधायक प्रकाश नायक हर अपन कार्यकर्ता, सहयोगी, समर्थक मन के संग म विधानसभा क्षेत्र के भ्रमण दिनों दिन करत नजर आवत हे। कांग्रेस के प्रत्याशी बने के बाद गंवई क्षेत्र के भ्रमण कमान संभाले प्रकाश नायक हर गंवई आभार व्यक्त दौरा कार्यक्रम दिनों दिन गति लेवत नजर आवत हे, जहां विधायक हर गांव-गांव के गली-गली, मुहाटी-मुहाटी, दुआरी-दुआरी म जाके जनता मन ला सीधा मुलाकात करत नजर आवत हे। जनता मन के समस्या, परेशानी ले अवगत होके जल्द से जल्द निदान करे के दिलासा देवत नजर आवत हे। एवं जनता मन ला सेवक बने के खातिर लोकसभा चुनाव म ऐसने एक बार फिर से कांग्रेस ला जिताए बर हाथ जोड़ के प्रार्थना करत नजर आवत हे, जहां प्रकाश नायक जनता मन के पीरा ला समझत और रूबरू होवत नजर आवत हे। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले केशव।